फुर्र, फुर्र। अउ उठा कहिथंव त साले हो फुसर्रा मार मार के सुतथा। आ दाई, कोन सारा बेटा मन मारथे रे? साले गारी दे दुआ करबे ना त डाढ़ा ल टोर दूहूं। हाँ। ए वो टूरा मन कहाँ हे? एतेक बेर होगे दिखत नहीं। कहाँ रही? सुते तो हे, आज छुट्टी कहिके उठे नहीं हे। इंकर ऐसी की तैसी, आज तिहार हे तभो ले एतेक बेर ले सुते हे। आज तो कम से कम जल्दी उठ जातिस, नांगर कोपर मन ला धोतिस, गाड़ी घोड़ा ला धोतिस, बइला मन ला धो के ले आतिस आई। त साले मन ढेकुना बरोबर सुते हे अभी ले। अउ तहूं ह वो लेदरी गतर के, उठा नहीं सकत रहे तोर राजकुमार मन ला इहाँ। उठात उठात थक गेंव तेहा मैं ह। आज छुट्टी हो तभो ले तेहा उठाए उठाए करत हस, सुतन देना, अइसे कहिथे। इंकर ऐसी की तैसी, साले मन ला ना मोही ल उठाए लगही। पीटहूं साले मन ला दमादम जात हंव। बने पीट वो, हमन ला उठे के नाव नहीं लेते। अरे उठ बे, ए डेमचुल, उठ रे। ठक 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 ठक, ढुन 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 ढुन। ए साले मन सुतत हे के गाड़ी चलाथे रे। अरे उठ रे, बे डेमचुल, बे भिंदोल। उठिया त उठा साले हो, नहीं तो चप्पल ले चप्पल सोंटिहंव तुमन ला। अउ उठा कहिथंव त साले हो फुसर्रा मार मार के सुतथा। आ दाई, कोन सारा बेटा मन मारथे रे? साले गारी दे दुआ करबे ना त डाढ़ा ल टोर दूहूं। हाँ त जोर से मोर चेथी ल काबर मारे हस? साला आज तिहार हे, काम बुता करे बर नहीं हे। ये आज का तिहार हे बाबू? आज ना हरेली तिहार रे बेटा, हरेली। त मोर बर गेड़ी बनाए हस का बाबू चघे बर? हव रे बेटा, बनाए हंव गेड़ी। काय बनाए हस बाबू? गेड़ी बनाए हंव बे बाबू, गेड़ी। मोरो बर बनाए हस बाबू, छोटे वाला गेड़ी? साला नहीं तो गेड़ी के नाम म कइसे उठ गेच रे? अब एतेक टाइम ले उठात रहेंव त उठत नहीं रहेच। अब एतेक जुहर ले भियां म कइसे सुते रहे बे? जना मना खटिया गोदरी नहीं हे तइसे। भैया ह लात मार दिस हवय, त मैं नींद म उठे नहीं सकेंव, तई जगह सुते रहेंव। अबे, काबर लात मारे हस रे? मैं ह कहाँ मारे हंव गा? नींद के बस म पर गिस होही एको लात, फेंका गे टूरा ह, मैं काय करंव? आज साले तिहार बार हे तेकर हे, नहीं तो कुचर कुचर के मारत हे तुमन ला दूनों झन ला। ले जावा अब शांत खोर के आहा, तब तक मैं ना पूजा पाठ करके रखे हवं, त गेड़ी म घूमे ल जाहा। कस बे साले, बाबू जगह कइसे कहत हस, लात मारिस हे के जबरन के जबरन, कनबोज्जर लगात हंव साले, डाढ़ा झर जात हे। बाबू गा, भैया मारत हे गा। अबे साले नहीं तो काबर मारत हस छोटे भाई ला? नहीं मारत हंव गा। जावा शांत खोर के आहा, तहाँ गेड़ी चघे जाहा। हव, हव बाबू। पूजा पाठ घला हो गे, ये टूरा मन शांत के नहीं आए अभी ले। भगवान जाने साले मन काय कर करके शांतथे त। एतेक टाइम ले कोनो शांतथे बे, पूरा पूजा पाठ हो गे, ते अभी आत हवा। लउहा आहा रे कहेंव, त एतेक टाइम कर दिन। बाबू, बाबू, हमन नइ सांदे अन, संगी मन ला बताए गए रहेन, हमर बाबू गेड़ी बनाए हे कहिके। बह रे साध हो, काबर नइ सांदे रे? भैया ह किहिस हे बाबू, हमन अभी सांदबो ना, त फेर गेड़ी उड़ी ले गिर जबो, त चिखले चिखला हो जबो, तेकर ले पाछू सांदबो, अइसे कहिके। एहू साले एतेक जड़ बाढ़ गे, लेकिन बैल बुद्धि हे रे। अब भई गे ना, लइका मन ला खिसियाए खिसियाए करत हस। ले जावा रे बेटा, अब तुमन गेड़ी चघिहा। हव अम्मा, हव, हव। अपन अपन म चघिहा रे, साइज के हिसाब से छोटे बड़े गेड़ी बनाए हंव। हव बाबू, हव, छोटे म मैं चघ जहूं, बड़े म भैया चघही। चल भैया। अगोर न भैया, महूं ल अगोर न गा। भैया गा, तैं स्कूल जाबे त तोर गेड़ी ल मोला देबे ना, मैं चघहूं बड़े गेड़ी म। बाह रे साला, बड़े गेड़ी म चघइया, गिर जबे ना त जम्मो दांत ह खलखल ले झर जही। काही नइ होय, दांत ह झरही त मैं फेर चपका लूहूं। चुप बे, तैं दिमाग के दही झिन कर, नइ तो पिटान पिटहूं त साथ भाग जही। अरे यार डेमचुल, महूं ला गेड़ी चघे ल दे ना यार। हाय हाय, एक कनिक दे ना चघे ला। मैं काबर दहूं बे, जा न अपन बाबू जगह गेड़ी बनवा ले। हमर घर बांस नइ हे भाई, दे दे ना रे, दे दे। त तुंहर घर बांस नइ हे त मैं का करंव बे? जा तैं कहूं ले चोरी कर त कुछू कर, मोला का मतलब हे, भाग ए जगह ले। मैं ह चोरी काबर करिहंव साला, तुंहरे लूट के भागिहंव। हाँ धई मार रे साले बाबू ल बताहूं। बने बनिस हे वही, मोला दे दे भैया, मोला दे दे गेड़ी ल तोर, केहेंव त माने नइ हे।